भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। माई बाप के भगवान कहल जाला, लेकिन ई कलयुग में दू किस्म के माई बाप हो गईल बा। एक तो भगवान ही बा लोग, लेकिन माई बाप के नाम पर कुछ लोग शैतानो बन गईल बा। अब रउआ लोगन कहम कि हम ई बात काहे कहतानी तो सुनी। शनिचर के साहेबगंज के रामपुर पुल का नीचे एगो नवजात शिशु के शव फेंकल रहे। मुश्किल से 3-4 महीना के रहल हुई। शव के देखेला रामपुर पुल पर भारी भीड़ उमड़ गईल रहे। सभे के मुंह से एके गो बात निकलत रहे कि के ऐसन कर सकता, केकर करेजा ना फाटल ई करे के बेरी। हालांकि सरकार सबसे अपील करत रहले कि भ्रूण हत्या मतलब गर्भ में ही बच्चा के मार दिहल गैर कानूनी बा, लेकिन लोग समझत नइखे। अब यहाँ सवाल ई उठता कि यहाँ के गर्भ के जांच करता। खैर ई तो जांच के विषय बा। एह कारनामा से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान के गहरा धक्का लागल बा। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।